तीन। बिहार के राजनीति में नया नया मोड़ आवत रहत हवे। सत्ता के लोग कब विपक्ष में आ जाई या विपक्ष के लोग कब सत्ता में आ जाई, ई खुद ओ लोग के भी पता नहीं के। ई बात मालूम बा तो सिर्फ और सिर्फ नीतीश कुमार के। तो एकरा बारे में हमनी के आइल बनी जा सत्येंद्र सिंह सिवानी जी से जाने कि यहाँ के आपन राय का कहतनी। कवि जी प्रणाम। प्रणाम बाबू प्रणाम। ये रोज रोज बिहार में सरकार बनता बिगड़त हवे, एकरा विषय में कुछ कहे। का कहीं हम के चटाई पर रही के चौकी पर रही बुझाते नहीं के। हमरा तो बुझाता जे ये बिहार से सामने चोरी हो गई। आ एगो छोट रहनी जा तब के बात याद पड़ता हमनी का खेली जा कहीं जा कि अटकन चटकन दही चटाका बर फूले बरैला फूले सावन में करैला फूल सावन गैली चोरी धर कान मी मोरी। बिहार के जलुआ देखो ये कुल होता। पतई पेड़ झुराए लागल लोग बाग भकुआए लागल। नूरा कुश्ती में बिहार के सावन भी मुरझाए लागल। नूरा कुश्ती में बिहार के सावन भी मुरझाए लागल। नाके नियो से भावरा अइले ना अइले मलहोरी धर कान मी मोरी। लोकतंत्र के लाशा कुटाता उगलल चीज घोटाए लागल। अबे कुछ कहता लो तबे कुछ कहता लो आ सगरी के घोटलो जाता। दुख बा तकलीफ बा बड़ा दुख बा बाबू। आगे लो तो हम कुछ कह देता लेकिन बड़ी कष्ट बा कि उगलल चीज घोटाए लागल आ ढक चल खूब चटाए लागल। आ कही बैला दुनू नाद में मुंह फेर के खाए लागल। एकरा से तो निमन बावे बैठल कहीं अघोरी सावन गैली चोरी धर कान मी मोरी। बिहार के 13 ही होता। सुन लो बाबू। खेला सुन के सदमा भइल खेला सुन के सदमा भइल देख देख के नकदम भइल। बलुआ रेत में डेगी डूबल एही में छेद कहाँ से भइल। हम तो जानते हैं कि पानी में ना या डेंगी डूबल लेकिन रेतों में डेंगी डूब गइल बा। खेला सुन के सदमा होता देख देख के नकदम होता। बलुआ रेत में डेगी डूबल एही में छेद कहाँ से भइल। बिना सुर के गीत सुनाता के गाई अब होरी सावन गैली चोरी धर कान मी मोरी। बिहार के थू होता। ले चलतनी तनी हमने का अपन देश आजाद ना भेल ओकरा पहले तो हम लोग ले चलतनी बाबू। कुछ सावन घर बारी खैले कि कुछ सावन घर बारी खैले कुछ सावन अंग्रेज ले गईले। कुछ सावन घर बारी खैले कुछ सावन अंग्रेज ले गईले। बचल खुचल से यह कहानी सुन लो हो शिवानी। ओट के अंडा देत रहल जा इसे ही ना ओट के अंडा देत रहल जा इसे ही ना फोरी सावन गैली चोरी धर कान मी मोरी। बिहार के पगड़ी गिरल बिहार के सगरी गिरल। चिंता के बात बा बाबू बहुत चिंता। बिल्कुल चिंता के बात बाबे कि बिहार के पगड़ी गिरल आ बिहार के सगरी गिरल। बहुत सुंदर रचना। एकदम सही बात बाबे कि के विपक्ष में बा के पक्ष में आ जाई ई कोनो ठिकाना नहीं के। ई जानते रहे तो सिर्फ और सिर्फ नीतीश कुमार।